हमके नौकरी करेला कितना रुपया तू पावेला। और दिया परेशान बा कहतिया ए सैया जी ए राजा जी ए सैया जी ए राजा जी याद बहुत आवेला याद बहुत आवेला छोड़ी के हमके नौकरी करेला छोड़ी के हमके नौकरी करेला कितना रुपया तू पावेला। ए सैया जी ए राजा जी ए सैया जी ए राजा जी याद बहुत आवेला याद बहुत फुर्सत न मिले सैया लिखे के पतिया ड्यूटी से आवेला तो धले खटिया फुर्सत न मिले सैया और लिखे के पतिया अरे जिया हो ड्यूटी से आवेला भले खटिया हो अरे बच्चा हो फुर्सत न मिले सैया लिखे के पतिया ड्यूटी से आवेला भले खटिया जैसे के जल बिनु तड़पे मछलिया वैसे तू हमें तड़पावेला वैसे जल तड़पे मछलिया वैसे तू हमें तड़पावेला। ₹201 का आशीर्वाद मंगल फैमिली के कार्यक्रमों द्वारा आशीर्वाद मिला है। मंगल सिंह जी ये आपके कार्यक्रमों द्वारा आशीर्वाद बहुत बहुत प्रणाम। क्या बात है
के नौकरी करेला वैसे तू पावेला ए सैया जी ए राजा जी ए सैया जी ए राजा जी कितना रुपया तू पावेला कितना रुपया तू पावेला कितना रुपया तू पावेला कितना रुपया तू पावेला।